ڈیئر اسٹوڈینٹس السلام علیکم. کلاس دہم کے دوسرے لیکچر کے ساتھ آپ کی خدمت میں حاضر ہوں. آج ہم نے پڑھنا ہے سورۃ الاحزاب کا رکوع نمبر 2. سب سے پہلے ہم اس کی آیات کا لفظی با محاورہ ترجمہ کریں گے اور اس کے بعد ساتھ ساتھ اس کی ہم تشریح کریں گے. جی شروع کرتے ہیں. بسم اللہ الرحمن الرحیم. یا ایھا الذین آمنو، اے ایمان والو، اذکروا یاد کرو نعمت اللہ، اللہ کی نعمت کو، علیکم جو اس نے تم پر کی، اذ جب جاءتکم آ گئی تم پر، جنودن فوجیں، فارسلنا تو بھیجی ہم نے، علیہم ان پر، ریحن ہوا، و جنودن اور ایسے لشکر، لم تروہا جنہیں تم نہیں دیکھ سکتے تھے. وکان اللہ بما تعملون بصیرا، اور وہ کام جو تم کر رہے ہو اللہ انہیں دیکھ رہا ہے. جی اس آیت میں اللہ تعالیٰ نے اپنے انعامات کا ذکر کیا ہے کہ جس وقت تمہارے اوپر فوجیں چڑھ آئیں، لشکر کے لشکر آ گئے، چڑھائی ہو گئی مدینہ کے اوپر، تو تم یاد کرو کہ تمہارے ساتھ اللہ نے کیا کیا تھا. اللہ نے اس وقت تمہاری امداد کے لیے کیا بھیجی؟ آندھی بھیجی، اور تمہارے لیے وہ لشکر بھیجے جنہیں تم نہیں دیکھ سکتے تھے. اس سے مراد کون سا لشکر ہوا؟ فرشتوں کا لشکر. ٹھیک ہے، تو یہاں پر اللہ تعالیٰ نے اپنے دو انعامات بتا دیے، آندھی کا بھیجنا اور فرشتوں کے ذریعے سے مدد. ٹھیک ہے، پھر اس کے بعد اللہ تعالیٰ آگے فرما رہے ہیں، اذ جاؤکم جب وہ آئے تم پر، من فوقکم تمہارے اوپر سے، ومن اسفل منکم اور تمہارے نیچے سے. اب جو لشکر تھے وہ دو طرف سے آ گئے. ٹھیک ہے، اور مسلمانوں کو دو طرف سے خطرہ تھا. ایک تو باہر سے جو گروہ آ گئے تھے مختلف کافروں کے ساتھ مل کر حملے کے لیے، ان کی طرف سے، اور ایک جو مدینے کے اندر یہودی قبیلہ تھا بنو قریظہ، اس کی طرف سے بھی خطرہ تھا، کیونکہ یہودی تھے وہ اور ان کی ساری ہمدردیاں کفار مکہ کے ساتھ تھیں. تو دونوں طرف سے مسلمان جو ہے وہ خطرے میں گھرے ہوئے تھے. تو اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ جب وہ چڑھ آئے تمہارے اوپر سے اور تمہارے نیچے سے، وَإِذْ زَاغَتِ الْأَبْصَارُ اور پھر گئیں تمہاری آنکھیں، وَبَلَغَتِ الْقُلُوبُ الْحَنَاجِرَ اور تمہارے دل پہنچ گئے گلوں تک، وَتَظُنُّونَ بِاللَّهِ الظُّنُّونَ اور تم اللہ کے بارے میں طرح طرح کے گمان کرنے لگے. اب یہاں پر مسلمانوں کی حالت بتائی جا رہی ہے، اہل ایمان کا طرز عمل بتایا جا رہا ہے کہ جس وقت تمہارے اوپر لشکر نے حملہ کر دیا تو تمہارے دل ڈر گئے، اور تمہارا دل اتنے زیادہ ڈر گئے کہ تمہارا جو دل تھا وہ گلے کو پہنچ گیا، حلق میں پہنچ گیا، اور تمہاری آنکھیں پھر گئیں اور تم اللہ کے بارے میں طرح طرح کے گمان کرنے لگے. حالانکہ تمہیں تو پتہ تھا کہ اللہ تعالیٰ کی مدد تو تمہارے ساتھ ہر حال میں ہے، لیکن یہ فطری عمل ہے، ایک فطری تقاضا ہے کہ انسان کے اوپر جب ڈر اور خوف کی کیفیت آتی ہے تو وہ اس کے دل میں طرح طرح کے وسوسے آنے لگتے ہیں. ٹھیک ہے، تو اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ ہنالک ابتلی المؤمنون، اللہ تعالیٰ نے اس ذریعے سے مومنوں کو آزمایا. یہ جو لشکر کا بھیجنا اور اس طرح سے ہر طرف سے یعنی کہ گھر جانا، یہ ساری چیز اصل میں مومنوں کے لیے آزمائش تھی. اللہ تعالیٰ مومنوں کا طرز عمل دیکھنا چاہ رہے تھے. وَزُلْزِلُوا زِلْزَالًا شَدِيدًا اور انہیں ہلایا گیا سخت اور شدید، یعنی کہ انہیں سخت طور پر وہ ہلائے گئے. پھر آگے منافقین کا طرز عمل بیان کیا جا رہا ہے کہ کس طرح سے منافقین کس طرح سے سامنے آئے. ٹھیک ہے، منافقین سے مراد وہ لوگ تھے جو دل سے تو مومن نہیں تھے، دل سے مسلمان نہیں تھے، بظاہر وہ مسلمانوں سے یہ کہہ کر ملتے تھے کہ وہ مسلمان ہیں، لیکن دلی طور پر وہ مسلمان نہیں تھے بلکہ کافروں کے ساتھی تھے. ٹھیک ہے، وَإِذْ يَقُولُ الْمُنَافِقُونَ اور جب کہنے لگے منافق لوگ، وَالَّذِينَ فِي قُلُوبِهِم مَرَضٌ اور وہ لوگ جن کے دلوں میں مرض تھا، ما وعدنا اللہ ورسولہ اور نہیں کیا اللہ نے ہم سے وعدہ اور اس کے رسول نے، الا غرورا مگر صرف اور صرف دھوکا. اس کے پیچھے ایک واقعہ ہے کہ جس وقت خندق کی کھدائی ہو رہی تھی تو وہاں پر ایک بہت بڑی سی چٹان آ گئی، اور اس چٹان کو توڑنے کی جو ہے وہ صحابہ کرام نے بڑی کوشش کی لیکن ان سے نہیں ٹوٹی. تو یہ بات حضور صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں گئی. آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم آئے اور انہوں نے اس کے اوپر ضرب لگائی تو اس کے ٹکڑے ہوئے. تو ہر ایک ضرب پر آپ صلی اللہ علیہ وسلم فرماتے گئے کہ روم فتح ہو جائے گا، ایران فتح ہوگا. تو جب یہ باتیں انہوں نے، فارس فتح ہوگا، یہ باتیں منافقین بھی سن رہے تھے. تو جس وقت جو ہے وہ لشکروں کی آمد ہوئی تو وہ لوگ انہوں نے اسی واقعے کو یاد کر کے کہا کہ محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم تو ہم سے وعدہ کر رہے تھے کہ ہم روم، ایران اور فارس کو فتح یاب کریں گے، تو یہاں تو ہماری اپنی ہی جان کے لالے پڑ گئے.
पता नहीं हम जिंदा रहेंगे या नहीं रहेंगे। तो ये जो हमसे इन्होंने वादा किया है वो सिवाय धोखे के और कुछ भी नहीं है। ठीक है। वइज़ क़ालत ताइफ़तुम मिनहुम या अहल यस्रिब, जब उनमें से एक जमात कहने लगी, ए अहले मदीना, ला मुकामा लकुम फर्जिउ, तुम्हारे लिए यहाँ कोई जगह नहीं, यहाँ से चलो। यानी कि खुद तो वो जंग में हिस्सा नहीं लेते थे, लेकिन साथ साथ दूसरे लोगों को भी मना करते थे, दूसरे लोगों को भी में भी बददिली फैलाते थे। तो उन्होंने अहले मदीना से ये कहा कि तुम्हारे यहाँ कोई जगह नहीं, तुम यहाँ से चलो। यानी कि तुम्हारे बस की बात नहीं है इतने बहुत सारी फौज के साथ जंग करना, तुम्हारे बस की बात नहीं है, लिहाजा तुम यहाँ पर अपना वक्त जो है ज़ाया ना करो, तुम यहाँ से चलो। वयस्ताज़िनु फ़रीक़ुम मिनहुम, और उनमें से एक गिरोह आके आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से इजाज़त मांगने लगा। मिनहुम नबिय्यु यक़ूलूना इन्ना बुयूतना औरातन, और कहने लगा कि मुझे इजाज़त दीजिए, हमें इजाज़त दीजिए, हमारे घर खुले पड़े हैं। यानी कि उन्होंने क्या बहाना किया कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से कहा कि हमें इजाज़त दीजिए, हम ज़रा अपने घरों को देखें, हमारे घर खुले पड़े हैं, गैर महफूज पड़े हैं। लेकिन अल्लाह ताला ने आगे वाज़ेह कर दिया, वमा हिया बिऔरतिन, वो खुले नहीं पड़े थे, गैर महफूज नहीं थे। ये सिर्फ उनका बहाना था। अल्लाह आगे बता रहे हैं कि इन युरीदूना इल्ला फरारा, वो सिर्फ फरार चाहते थे, उनके घर बिल्कुल खुले पड़े नहीं थे, वो बिल्कुल गैर महफूज नहीं थे, वो सिर्फ फरार चाह रहे थे। तो आप उन्हें कह दीजिए, वलाउ दुखिलत अलैहिम मिन अख्तारिहा, फिर आगे अल्लाह कह रहे हैं कि अगर ऐसा हो जाए कि वो अपने घरों में बैठे हों और वहां पर दाखिल हो जाएं, मिन अख्तारिहा, शहर मदीना के आसपास से बहुत सारी फौजें, सुम्मा सुइलल फितनता, और उनसे कहा जाए कि आप मुसलमानों के साथ खाना जंगी करें, ला अतौहा वमा तलब्बसु बिहा इल्ला यसीरा, तो वो उसमें फौरन मशगूल हो जाएंगे और ये बात उनके लिए बिल्कुल मुश्किल नहीं होगी। तब उन्हें ये फिक्र नहीं होगी कि उनका घर खुला हुआ है, तब उन्हें ये फिक्र नहीं होगी कि उनके घर गैर महफूज है। यानी कि जब वो काफिरों की तरफ से उनको ये जरा सी भी वो मिले, मतलब जरा सी भी उनकी तरफ से ये डिमांड हो कि तुम लोग मुसलमानों को तंग करो, कोई ऐसा काम करो जिसकी वजह से मदीना के अंदर या मुसलमानों के जहाँ पे वो रहते हैं उस जगह पर फितना और फसाद फैले, फितना और फसाद फैलाने में तुम लोग हमारी मदद करो, तो उनको फिर अपने घरों की फिक्र नहीं होगी। वो ये नहीं कहेंगे कि उनके घर खुले पड़े हैं, फिर वो 1 मिनट लगाएंगे और इस काम के लिए चल पड़ेंगे। तो इससे अल्लाह ताला बता रहे हैं कि दर हकीकत उनको मुसलमानों से मसला है, काफिरों से तो वो दिल से मोहब्बत करते हैं, उन्हें मुसलमानों से मसला है। और अल्लाह कह रहे हैं वलकद कानू आहदुल्लाह, हालांकि वो अल्लाह से अहद कर चुके हैं, मिन कबला ला युवल्लून अल अदबार, इससे पहले कि वो पीठ नहीं फेरेंगे। जब गज़वा बदर हुआ था तो गज़वा बदर में से वापसी पे इन्होंने वैसे ही ऊपरी दिल से हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से कहा कि काश के हम भी जाते और हम लोग इस सादत से महरूम रह गए, और हमारा ये वादा है कि हम जब दोबारा कभी कोई इस तरह का मतलब मौका आया कि दुश्मन के साथ जो है मुकाबला करने की ज़रूरत पेश आई तो हम पीछे नहीं हटेंगे। तो यहाँ पे अल्लाह ताला कह रहे हैं कि वो तो अल्लाह से वादा कर चुके हैं इस बात का कि जब कभी ऐसा मौका आया वो पीठ नहीं फेरेंगे। वकान अहदुल्लाहि मसऊला, अल्लाह ताला उनसे इस अहद के बारे में ज़रूर पूछेगा। यानी कि वो अल्लाह से अहद कर चुके हैं और वो इस अहद को पूरा नहीं कर रहे, तो वो क्या समझ रहे हैं कि अल्लाह ताला उनसे नहीं पूछेगा? अल्लाह ताला उनसे इस अहद के बारे में सवाल करेगा। कुल, आप उनसे कह दीजिए, लन यनफउकुम, हरगिज़ फ़ायदा नहीं देगी उन्हें, अलफिरारा, भागना, उनका भागना, उनका फरार होना हरगिज़ उन्हें फ़ायदा नहीं देगा। इन फररतुम मिनल मौत अविल कत्ल, वो मौत या कत्ल होने से भाग नहीं सकते। क्यों? क्योंकि मौत से कोई नहीं भाग सकता। ठीक है, अल्लाह ताला कह रहे हैं कि कह दो उनसे कि हरगिज़ तुम्हें भागना नफ़ा नहीं देगा, तुम कैसे भाग सकते हो कत्ल होने से या मौत से? अगर तुम भाग भी जाओगे तो कितने अरसे तक? मौत का तो वक्त मुकर्रर है ना, कत्ल होना भी तुम्हारा मुकर्रर है, अल्लाह ताला ने मुकर्रर कर रखा है कि तुमने मरना है, तो तुम कब तक भाग सकते हो? तुम्हें अगर फ़ायदा हुआ भी तो वैज़न ला तुमत्तून इल्ला कलीला, अगर तुम्हें फ़ायदा होगा भी तो बहुत ही कम, बहुत थोड़ा। कुल, आप कह दीजिए, मन जल्लजी, कोई है ऐसा, कोई है ऐसी ज़ात, यासिमुकुम मिनल्लाहि, जो तुम्हें अल्लाह से बचा ले। मुनाफिकों से कह दीजिए कि क्या इस दुनिया में कोई ज़ात ऐसी है जो तुम्हें अल्लाह ताला की ज़ात की गज़ब से बचा ले? या वइन अरादा बिकुम सुइन, अगर अल्लाह इरादा कर ले इस बात का कि वो तुम्हारे साथ बुराई करेगा, यानी कि तुम्हारे ऊपर गजब ढाएगा, तो क्या ऐसी कोई ज़ात है इस दुनिया में जो अल्लाह को मना करे? नहीं। औ अरादा बिकुम रहमतन, या फिर अल्लाह ताला इस बात का इरादा कर दे कि वो तुम पर रहमत करेगा,
यानी कि मुनाफिकीन पर अल्लाह ताला रहमत कर देगा। तो क्या कोई है ऐसा जो अल्लाह को रोक सके? नहीं, अल्लाह को कोई नहीं रोक सकता। वला यजिदूना लहुम मिन दुनिल्लाहि वलिय्यन वला नसीरा, वो अल्लाह के सिवा किसी को भी अपना मददगार और दोस्त नहीं पाएंगे। यानी कि इस दुनिया में उनका दोस्त, उनका मददगार सिर्फ और सिर्फ अल्लाह ही है। वो अल्लाह के इरादे से नहीं बच सकते। अल्लाह ताला ने उसके लिए जो सोच रखा है वो उससे अल्लाह पाक को नहीं रोक सकते। ना ही इस दुनिया में कोई ऐसी जात है जो अल्लाह को उसके इरादे से बाज रख सके। कद यालमुल्लाहुल मुअव्विकीन, अब यहाँ पर अल्लाह ताला ने अल मुअव्विकीन के बारे में बता दिया, जहाद में रुकावट डालने वालों के बारे में बता दिया कि कौन से लोग हैं जो कि जहाद में रुकावट डालते हैं। ये सवाल भी है कि अल मुअव्विकीन से मुराद कौन से लोग हैं। अल मुअव्विकीन वो लोग थे जो खुद भी नहीं जाते थे, जहाद में हिस्सा नहीं लेते थे और दूसरे लोगों को भी रोकते थे। अब हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जाहिर है जंग के टाइम पे माली मदद की भी ज़रूरत होती है, जानी यानी कि जहाद की भी ज़रूरत होती है। तो जिस वक्त जो है वो माल की ऐलान किया जाता है उस वक्त वो बुखल करते थे, और जान की जो जहाद की बारी आती थी तो उस वक्त भी वो छुपते थे। ठीक है, तो यहाँ पर अल्लाह ताला कह रहे हैं कि अल्लाह ताला खूब जानता है उनको जो लोगों को मना करते हैं, और वलकाइलीना लिअख्वानिहिम हलुम्मा इलैना, और अपने भाइयों से कहते हैं इधर आ जाओ, हमारे पास आ जाओ, मत जाओ, मुसलमानों की मदद मत करो। वला यातून अलबासा इल्ला कलीला, और वो लड़ाई में हिस्सा लेते हैं तो भी बहुत थोड़ा। अब यहाँ पर भी एक वाकया ही दर्ज है, तफसीर की बुक में लिखा हुआ है कि दो भाई थे जिनमें से एक मुनाफिक था और एक सच्चा मुसलमान था। तो जो सच्चा मुसलमान था वो हथियार लगाकर जाने लगा, तो जो मुनाफिक था वो खाना खा रहा था। तो उसने अपने भाई से कहा कि तुम किधर जा रहे हो? तो उसने कहा कि तुम इतने आराम से कैसे बैठ के खाना खा सकते हो, जबकि हमारे नबी जो है वो इतनी मुश्किल सूरत हाल में है कि बाहर जो है ना वो लश्कर ने हमला कर दिया और इतने बहुत सारे जो है गिरोह वो मदीना को घेरे हुए हैं और तुम इतने आराम से बैठ के खाना खा रहे हो। तो उसने उन्हें कहा अपने भाई से कि छोड़ो, तुम भी मत जाओ, आओ मेरे साथ बैठकर खाना खाओ। तो यहाँ पर अल्लाह ताला जिक्र करते हुए कह रहे हैं कि अल्लाह ताला खूब जानता है उन लोगों को कि जो खुद भी जहाद नहीं करते और दूसरे लोगों को भी जहाद में जाने से रोकते हैं। अच्छा, अल्लाह ताला आगे इन्हीं की तफसीलात बयान कर रहे हैं। अशिहतन अलैकुम, वो बुखल करते हैं तुम पर। फ़इज़ा जा अल खौफ, अच्छा फिर कभी ऐसा हो जाए कि खौफ की कैफियत आ जाए, जब खौफ की कैफियत आ जाए, रायतहुम यंजुरून इलैका, तो आपकी तरफ देखते हैं, यानी कि आपकी पीठ पीछे छुपते हैं, आपकी तरफ देखते हैं कि आप जो है ना मतलब उनकी मदद करेंगे और उस वक्त उनकी आपकी पुष्ट पनाही वो लेंगे। ठीक है, तो दूर आयुनहिम कल्लज़ी युख्शा, फिर उनकी आंखें ऐसे फिर रही होती हैं जैसे उन्होंने अलैहि मिनल मौत, अपनी मौत को देख लिया हो। उनकी आंखों पे ऐसे गशी तारी हो जाती है जैसे उन्होंने अपनी मौत को देख लिया हो, यानी कि वो इतने डर जाते हैं। जब खौफ का वक्त होता है तो डर जाते हैं और डर की वजह से उनकी जो आंखें हैं वो फिर जाती हैं और ऐसे फिर जाती हैं जैसे उन्होंने मौत अपने सामने देख ली हो। फ़इज़ा ज़हबल खौफ, फिर वक्त का जब खौफ का वक्त रुखसत हो जाता है, खौफ का वक्त ख़त्म हो जाता है, सलकूकुम बिअल्सिनतिन हिदादिन अशिहतन अलल खैर, वो आपके साथ तेज तेज जबानों के साथ बात करते हैं, तेज तेज जबानों से आपके साथ बहस करते हैं ताकि माल गनीमत में अपना ज्यादा हिस्सा साबित कर सके। उलाइका, यही वो लोग हैं, लम युमिनु, हरगिज़ ईमान नहीं लाएंगे। ये वो लोग हैं ए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ये वो लोग हैं जो नहीं ईमान लाएंगे। फ़अहबतल्लाहु आमालहुम, अल्लाह ने इनके सारे अमाल बर्बाद कर दिए, ज़ाया कर दिए। अल्लाह के लिए ये बात मुश्किल नहीं थी, जितने भी अमाल इन्होंने दिखावे की खातिर भी किए नेक अमाल, तो अल्लाह ताला ने वो सारे अमाल ज़ाया कर दिए। वकाना ज़ालिका अलल्लाहि यसीरा, ये बात अल्लाह के लिए बहुत आसान है, उनके तमाम अमाल को ज़ाया करना अल्लाह के लिए बहुत आसान है। यहसबून अल अहज़ाब, वो ये समझते हैं कि अभी तक फौजें नहीं गई, वो इतने बुज़दिल हैं कि फौजों के चले जाने के बाद भी उनके दिल में ये खौफ है अभी तक कि बाहर फौजें अभी तक मौजूद हैं। लम यज़हबू, और वो समझते हैं कि वो अभी तक नहीं गए। अच्छा, फिर आगे अल्लाह उनकी फितरत बता रहे हैं कि वही यातिल अहज़ाब, अगर दोबारा लश्कर आ जाएं, अगर दोबारा ये फौजें आ जाएं, युवद्दू लौ अन्नहुम बादूना फिल आराब, तो उनकी ये ख्वाहिश होगी कि काश वो यहाँ ना होते, काश वो मदीने में मुसलमानों के साथ ना होते बल्कि किसी देहात में होते, यानी कि वो ना होते यहाँ पर, ना उनको लड़ना पड़ता। उनकी ये ख्वाहिश है, उनकी ये तमन्ना है कि अगर उनकी ये तमन्ना होगी, अगर यानी कि फौजें दोबारा मदीना पर हमला आवर हो जाएं और यही लश्कर वापस आ जाएं,
تو ان کی یہ تمنا ہوگی کہ کاش وہ کہاں ہوں، دیہاتوں میں ہوں، اور کیا کریں، یسألون عن انبائکم، لوگوں سے تمہاری خبریں لیتے رہیں، پوچھتے رہیں کہ اچھا کیا ہوا، کیسے لڑائی ہوئی، مدینے میں کس طرح سے سلسلہ چل رہا ہے، مسلمانوں کا کیا بنا، کافروں کا کیا بنا، یعنی کہ خود وہاں موجود ہونا وہ پسند نہیں کرتے. وَلَوْ كَانُوا فِيكُمْ، اور اگر یہ وہاں ہوتے بھی صحیح، مَا قَتَلُوا إِلَّا قَلِيلًا، تو یہ بہت تھوڑا لڑتے، یعنی کہ لڑائی میں یہ بالکل تھوڑا حصہ لیتے. جس طرح سے یہ دعوے کرتے ہیں نا، اس طرح کا دعویٰ یہ پورا کرنے والے نہیں ہیں. یعنی کہ یہاں پر منافقین کی ساری جو فطرتیں تھیں ان کو کلیئر کر دیا گیا. ٹھیک ہے جی. تو آج کے جو اس رکوع تھا، اس میں ہم لوگوں نے انعامات خداوندی کے حوالے سے پڑھا کہ کس طرح سے اللہ تعالیٰ نے مسلمانوں پر غزوہ خندق میں اپنے انعامات نازل کیے. ٹھیک ہے. پھر منافقین کی کلیئرٹی دی گئی کہ منافقین کا کیا طرز عمل تھا، کس طرح سے وہ جو ہے وہ مسلمانوں کو جہاد میں حصہ لینے سے روکتے تھے، کس طرح سے بہانے بنا کے وہاں سے میدان جنگ سے بھاگتے تھے، اور کس طرح سے انہوں نے کہا کہ اللہ اور اس کے رسول کا جو وعدہ ہے وہ دھوکہ ہے. ساتھ میں پھر اللہ تعالیٰ نے بتا دیا کہ اگر وہ لوگ بھاگتے بھی ہیں تو وہ کب تک بھاگ سکتے ہیں، اپنے موت اور قتل سے کوئی بھی نہیں بھاگ سکتا. اگر اللہ تعالیٰ ان کے ساتھ برا کرنا چاہے یا اللہ تعالیٰ ان کے اوپر رحمت کرنا چاہے تو اللہ کی ذات کو کوئی کسی کو، اللہ تعالیٰ کی ذات کو کوئی نہیں روک سکتا ہے. ٹھیک ہے جی. رکوع نمبر 2 ہمارا کمپلیٹ ہو گیا. انشاءاللہ تعالیٰ اس کی ایکسرسائز جلدی آپ لوگوں کو مل جائے گی، اور پھر انشاءاللہ رکوع نمبر 3 کی طرف ہم آئیں گے. ٹھیک ہے. نئے آنے والے جو میرے اسٹوڈنٹس ہیں ان کو میں اپنے چینل پر ویلکم کہتی ہوں، اور آپ لوگ پلیز اس چینل کو سبسکرائب کریں اور اس کو زیادہ سے زیادہ شیئر کریں تاکہ اور مزید جو طلبہ ہیں وہ اس سے مستفید ہو سکیں. اگلی ویڈیو تک کے لیے مجھے اجازت دیجیے. اللہ حافظ.